कहलू कि ते ससुरा जइबे ते दूधे से कुला करबो। हां एजा के लोग इतना कंजर इतना कंजूस बा, महा कंजूस कहल जाई। हाँ और पहले बियाहे में बचल सब्जी झुरा के सुखटी हो गई बा तबो बनता मम्मी अबेले झूठ बोल लो तो अब हमरा से काहे के आई मम्मी ई केवन गो साड़ी रहोगे ना। हाँ ओमे से देखो ना ओमे से 10 गो साड़ी गायब बा। काज नहीं कौना कमरा में रहल पूरी पेटी बक्सा हम का जाना तनी काज नहीं कहां बा पूरा खोज लेनी मिलते नहीं थे हमरा। अरे बाप रे बड़ा कंजूस वालो मम्मी बड़ा कंजूस वालो। हाँ अचान तू तो कहलू कि तो सुनत देखे ना। हाँ तू तो कहलू कि अभी तो 15 लाख कमे दिया था। हाँ अबे हम सुननी हाँ कि फुआ लोग अपने बतियावत रहल लोग कि इनका के सबसे ढेर गांव भर में केहू के 15 लाख नहीं मिला। अच्छा खाली तो झूठ बोल बोल के हम बियाह करेंगे बड़ा लोग। बताओ सुखती सब्जी हम खाते मम्मी झुरा दे रही ठा दे रही सब्जी तो वो बनता केहू नहीं के घरे में कि तनी ताजा सब्जी लिया के तनी बनावे लो ना। चाट पकौड़ी के बात करत मैंने चाट पकौड़ी कुछ ना आवेला घर में ना। बताओ मम्मी हम चाट पकौड़ी के बिना के से रहो क्यों से भिजवा दे तो तनी चाट पकौड़ी। हाँ क्यों ना आई बहुत हमरा के तो फंसा देला लो मम्मी। हाँ अभी तो देखा तनी कि साड़ी 10 गो गायब बा कहाँ बा किकरा से हम पूछी। हाँ हम किकरा से पूछी हम नया बानी तो। हाँ काहे की मम्मी एगो अंगूठिया न हमर गायब बा। हाँ काज नहीं गौमी कुछ करे खातिर हो किचनवा में आ ओ जे धइले रहमी देखवा पर काज नहीं का हो गई अब किकरा के हम कोने जा। हाँ कि कौन रिश्तेदार लोग हम कौन। हाँ लोग ही ना कही कि ने पतो यार बिया आज चल बिया अपन पूरी हमने पे इल्जाम लगाओ दिया चुपचाप लगा देनी है मम्मी। हाँ एक हो सामान भुलाई जाता आ इन्हें के साड़ी ना मम्मी को निक नहीं खे ना बाप बाप बुझा कर कहाँ से साड़ी आई बटे खुद परेशान बनी हम का करे कहाँ भेज देला बताओ हमरा के कहाँ गया हम 10 बजे में सूतत रह दिया ए जाते हमरा भोर ही 4 बजे उठे के पड़ा था मम्मी। के सुने ना। हाँ झूठ बोल के दूधे से कुल्ला कर दे दूध से कुल्ला कर कनियो। हाँ हमके नहीं हमके इक्यावन साड़ी चाहे जेगा से ओके। ए मम्मी को गो साबुन धोले रहू 21 गो ना 21 गो हरिये नहीं साबुन में हम गिन नहीं ना। अच्छा कुछ सास के बक्सा में धोले रहू तब ठीक बाटे नहीं आउ को किनमुआ आउ को शैम्पू हम पोके में धइल बाड़ू वो अलग पेटिंग बा तार ने वो बचल बाकी नहीं थे बचल देखे के पड़ी। हाँ अब जाता नहीं कोई अब देखे कति का हो इतना लोग भीड़ लगेले बा इतना लोग बाटे नहीं कि का कोई। हाँ हम तनी लुका के नहीं दूसरा कमरा में बतियाओ खती मम्मी मम्मी अब हम जाते नहीं देखे एगो सामान पूरी सब बाकी ना होई तो देखो एक हम यही पर हम चल हम नहीं रहो ठीक है मम्मी लगत नहीं दूधे से खुला करबे दूधे से खुला करते जी मम्मी जी आओ तनी।